अरे आवो है भाई तू तो तारा सुतले ले फुर्सत नहीं मिलत का कहबो का तू काम धंधा करबो। अरे घर में जनता नहीं बबुआ तू वाला बहुत सुतत हलो का करी बोले ना तो का जाने का इतना नींद लागत रात के हबर हबर कइले रात दिन भर त तारा सुतले ले फुर्सत नहीं खे। हां चुप रह ठीक बा रात के तो कहा तक तनी दू नींद मार लो तो नींदे नहीं खेलावत आ दिन में तो बुझाता मारा तो खराटा के एक बार सांझ क देबू। देखिए अब हाला का के माने का साबित कोई ना ना चाहता हम हालाक थोड़े करते में तो हमरो तो हाथ बता के जगह ये दादा इतना हमरा टेंशन भई रहे न के एगो लड़का के और बियाह करे के बा। बियाह तो कर लेनी लेकिन लाखों में एक पतो पवले बानी। इतना सुंदर बिया न सती जी लेखा नाक मुंह बउए के का कहे के बाप रे बाप। हम तो कब सोचले ना रही जिंदगी में का हमारा इतना छोटकी पतो सुंदर आ जाए। सुंदर उ बिया के मन करेला नु देखते तो देखते रही बुझाला फोटो ही मन करेला नु के फोटो में हवा के घर में टांग दी देखी मन एकदम दिल से खुश बा पतो पाके जनलू। अब का कहीं गांव घर त आदमी हंसते रहे के अब ना ओकर बिया होई अब ना छोट बा। मम्मी जी हां कने बोला चली रोड़ा के तेल लगा देतनी आ रहे ना तो कने तेल लगाल जरूरी बा दुनो बेरा हो सांझे लगाइबे कली त का लगावे के बात नहीं बेरा सुबह में काहे ना ऐसे काहे बोलता नहीं है रोड़ा सब के मतलब सेवा पानी कोई हमार धर्म बटुगे। अरे उ त बइले बा कने कने एक दिन खातिर आइलो के माने खुद सेवा पानी कई के अच्छो के चल जाए के बा। एक त मतलब के तारा जिंदगी भरी है तारे अपन घर दुआर तू जवन समझ जा तारी है मंदिर बा यही घर में जीवन पार लगावे के बा कन्या। ई त बात रो सही कहता नहीं जाती हम जैसन सोचले रही ना मम्मी जी ओकर से बढ़ के हमरा के भगवान इतना बढ़िया परिवार देले बाड़न। जाय द हमार तो शादी भागशाली जानता बाबू नहीं बहुत ही टेंशन होत रहे। हमरे एगो सहेली बिया ओकर हाँ। शादी भइल बाटे नु ओकरा ससुराल के लोग नीमन नइखे जब ना तब आवेले ए जनू मतलब नैहर नैहरा बा तो रोवेले इतना हमरा सोच के बुरा लागत रहे कौन का जाने हमरो ऐसने मत मिल जाओ। ना कन्या देखा सब कोई के वैसने ना मिलेला जेकर नसीब के जे खराब रहेला नु वैसने घर में चल जाला भखा जाला के जीवन भर के दुख होखेला। लेकिन तू तो कन्या कुछ न माने कहीं के ना कहीं हमरा ई समझ में नहीं आवत भगवान नु ऐसन टोला में कोई की हन पतो नहीं किसन हम तो कहते नजर मत लगा रे कन्या के भगवान जी। देखा दरवाजा बंद करके रहनी ठीक नु सब कोई सोचेला के तनी देख ली तनी लुगो कनिवा के देख ली लेकिन काहे देखाइम कोई अपन देखौले होई तब न हम देखाइम अपन चोरवा के रखले त हम काहे न चोरवा के रखम। मम्मी जी रौरा तो जैसे रह हमारा के कहम हम वैसे ही रहम रौरा जौन चीज कहम तौने करम है ई नहीं खेनो के अपना मन से चलत नहीं जा है ना कने ऐसा कोनो बात नहीं खे जानतो न तारा के हम पतो ना समझी ना उतरनी देखनी तारा के तबे ले हमारा आत्मा खुश हो गल कहनी हम बेटी पावले बानी बेटी उतरले बानी अपना घर में लक्ष्मी देखी ना दीदी के बबुआ बा है पलंगिया पे खेलत टुए है डर लगता कि गिर मत। हाँ, अच्छा ना गिरी ना बबुआ वही पर खेलेला जन आ कहां भाई कनिवा के लइका के चेत नहीं खेउ का बानी दीदी है कोई नहीं बहरी है पता ना बहर ये तब गोठा उठा पर सारे गोइल होई हन आ कनी खाना बनबो चली तब खा ली ठीक बनू है चल आवत है चल आव बाप रे बाप का तना ध्यान देली हमरा के कने अनु के मम्मी जी खा ली पानी पीली चाय पीली माने एगो ना एगो हमरा के खाए पिए के देते रहली सामान देखा कहते गोड़ दबा के का गोड़ दबा के बा हो अब माने दुआली जरूरी बा बेचारी वो तो कोई के बेटी ही आई ओकर देह नहीं खे लागत हो हम अपने लेखा जानी ना ए दादा जाए द हम लक्ष्मी घर में आइल बा इनका के निक से राखम हम घर के एकदम स्वर्ग बना के रख दी हां बहुत मन खुश बा जाई बोलावत है खाली दुकावत ना तो कहीं के मम्मी जी देरी कर देली होई ना का कहीं गोल ठेंगना ले उतने दुख हो ये चले में अरे पढ़े काहे ना गुल हवे हेने तक ओने का तक के हंसतड़े हमरा देने आए बियाह बीतला हो गेल 10 दिन अब तोरा पढ़ाई नहीं पढ़े नहीं खे जाए के काम स्कूल के नहीं खेमल करे के कुछ हो आए खाली मुड़ी हिलाओ तो नती वो कुछ काम ना धंधा बता रहा है भर दिन खाली बहेंग वाले का साथे घूमत रहता भर दिन खाली हेने ओने घूमत रहता कल से जेबे किनारे स्कूल हेने तक ऊपर हमरा देने हैं रोवे लगले खाली बोली पे रोतड़े मार में एक झापू बोलले रोले ता छूट जाई जान जी हां कल से स्कूल ना जीबो त नते तार मुंह है तो फोड़ देम जान जी हां कॉपी किताब जाके बटोर न त जो ना कॉपी किताब बटोर जाके कहां बा बैग में सब धर आवत नहीं देखे खातिर हम आ बबुआ के जो देख त पलंग पे बैठैले रही जो पलंग पे देख के तो बबुआ रोत नहीं खे ना
दिन भर नतिया भर दिन घूमत रहता का जाने कहाँ से घामा में घामा बिया भौजी, बीतला भइल के ह भौजी, कहाँ बड़ू हो? आई बैठी ए का बैठल बानी खाना हदनी? काट दो, भूख लागल बा जोर से। अब माने खानवा खातिर हम ही बाकी बानी छोटके से जाई मांग ली ये कैसे बोलते हो? कैसे बोलता नहीं माने रउआ कैसे कही हम रउआ के बोल के बाकी तार पहले लगा स्वभाव नहीं है रह अब जाएगा। रउआ ना माने ई हम खिसिया के ना बोल रहनी कहतनी बात की जाई छोटकी से मांग ली खाना ठीक बा। अच्छा। अब वो ये गोल बिया करे धरे खातिर तो हम फिर अलग से आई जाई तो कहाँ बड़ी भाभी जाती उनके से तो खाना वाना मांग लेबे। अरे जाई सुतल होई चाहे कुछ काम करत होई सब ओरिया लेले होई कुछ करे के बाद ना जाके मांग लिया तो सब तो काम सुबेरे ओरियवा देनी हम साथे लग के। ठीक है भौजी, तो हम जाते हैं। ठीक है। हाँ, ठीक बहुत बा। जोर से भूख लागल बा, तो तू ही खाना काट दा, उनका छोड़ा ना, ताकि तू ही न बाड़ू फिरी। अब दिन भर हम ही खटत रही बताई रुआ आइल भी ओकरा के तो कहीं जा करे खातिर बुझाता कि भर दिन भौजी भौजी कइले चलता नहीं ऐसे खाना खाए के बेरी मांगत नहीं हमरा से रुआ। अरे छुटकी भाई सुतल बे, मान जाई उनका के जगह परेशान ये करे। बाप रे बाप अब उनकरा के जगह हूं मेरे अस्कत लगता ना मने अरकी में आइल बड़ी हमू तो आइले ही रही अरे तो कबेल तक काम करता ही रही, थोड़ा तो उनको रेस्ट हम ले तो ले। बैठा रही लेके तेल लगावत रही गोड़ में खाली ना जी बात रहो गजब करी ना ऐसे एकदम या से। थोड़ा खाना काट दो। अब जाई कढ़वावत रही ओकरे से सब देखत नहीं रउए ने की बात कहत मम्मियों जी के कहत नहीं बाप रे बाप कितना तारीफ करत रहत तड़ी रहत बुझाता ना कि ओकरा जैसन हम कबूतर रहलन। हां तो गोर बिया तक उतरइबे करम जरउआ सब हम करिए बनी तक कि वो हमरा के पूछी अब जवन पूछे के रहत ठीक है, बहुत मतलब हम जाते हैं। ठीक बा, कह दियो। जाई हां जाई हाँ, मांग के करके खा लियो ओकरे से हम आवते बानी देखत नहीं। बाप रे बाप बुझाता कि भर दिन हम ही करत नहीं सारा काम क ओरिया लेनी तब बुझाता कि हम ही सब करी ए जना के जा जा मांगा जा उहे करी क के दी। केने बाड़ू सुना ताड़ू? हाँ जी। अरे आव है ने भाई, तू तो तारा सुतले ले फुर्सत नहीं के मिलत का कहबो का तू काम धंधा करबू। अरे घर में जनता नहीं बबुआ तू वाला बहुत सुता ताड़ू। तो का करी बोले ना तो का जाने का इतना नींद लगा तो रात के हबर हबर करियो रात दिन भर त तारा सुतले ले फुर्सत नहीं के। हाँ चुप रही ठीक बा। रात के तो कहा तक तनी दू नींद मार लो तो नींदे नहीं खेला। आ दिन में तो बुझाता मारा तो खराटा के बार सांझ कर देबू। देखिए अब हाला का मैंने का साबित कोई ना ना चाहता हम नहीं है। हालाक थोड़े करते हो, तो हमरो तो हाथ बता के जगह में कहाँ घर नहीं है रउरा? ये बैठो रहनी बहरी है लियावो खाना वाना खाई जाओ। मतलब हम घर में बनी तो रउरा बहरिए घूमे खातिर चल जाता नहीं। अब लो हाँ? हमारा के का करबू, हमारा के नाम दोसर में लिखोइबू का दर्ज का करेबू? वैसे ससुरा में और मौगे का भर दिन घर ही रहेला। तो का हो जाए सही ना तो नहीं है। आ वैसे भी ढेरे घर रउरा घूमता नहीं है ऐसा नहीं बात नहीं कोनो कोनो गर्लफ्रेंड ना रही। अब भाई देखत तड़नु, अब भाई सुना डारा में ना का में हाँ कुछ भी हो सकता माने घरे से बाहर निकल गेलो तो गर्लफ्रेंड होई। तब का देखो तनी रोज सुबह खानी रउरा चल जाता नहीं बहरी। आ घर में बा तो मेरा फ्रेंड हो गेलो काता ना तू हंसेलू क्या तनी के रउरा घर में रही बुझाइला। अनु हाँ दिन रात एक का करे रहू। हाँ चुप रही हमारे घर नु आई जानता नहीं मम्मी जी का कहत रही है। का मम्मी जी कहता नहीं नु आई के देखा तू आइल बड़ू नु तो पूरा गांव में हल्ला बटे नु है कि उनकर पतो ही सुंदर आइल बिया। हाँ तो बनी ना का तानी मनी तब का तानी मनी सुंदर बनी ना। जय मलाई को पता चलत रहे के सुंदर है हम कि तू। अच्छा कह देनी अपन बड़ाई नु बड़ाई क्या करेगा बाबू, तो सब लोग देख के तो चिहाई रहे। हाँ तो ओजा के लोग चिहाई रौरा के देख के नु है तो असई असई गीत गावत रहे कि केकर पूजा कइलू भूखल सो मारे सखी चेहरा चमकत दमकत लीला रे सखी। जानता नहीं ओजो हाला बटवे कि ज्योतिया के दुल्हा नु खूब सुंदर बावड़न है। अरे गमछी नहीं त पोछ के तारा के देखई थी साला काम कही। अच्छा अच्छा हमरो अब लागत तनी देखत तनी निखार आइल बे ना तनियो सा रौरा सही सुंदर बनी जी सही में बाकी रे जो हाला बटे बुझाइए आ होई में होती कातना तू एथी चढ़ावले बड़ो का देखतानी तारा के डिस्टर्ब ना कर लो हवा ना हमरा के डिस्टर्ब ना करेला डिस्टर्ब तो जरूर करते हर दिन में खाली ना कबू ना भोरहरिया में 4 बजे जरूर डिस्टर्ब करत। कहत नहीं कबू ना नु काहे ये तू कौन शौक है तार लोग सब नो बढ़ावे होला। हाँ ना देखी ना कितना अभी भी देखी 4-5 दिन हो गए शादी के तब हमार मेहंदी छूटत नहीं खे। वाह रे हम वाह आखिर हमरे चलते नु। हाँ हम चाहत देखो हमनी के जहां तो अभी भी चाहता नहीं नो कि 10 दिन तक ले मत छूटो अगर 10 दिन तक ले छूट गई 15 दिन जाई हमनी के जहां प्रेम करे नहीं जानू जहां और या नहीं जानू निस्वार्थ भाव हाँ से तो अगर छूट जाए तो रौरा जानतो बानी ना का नु छुट्टी करब। कहिए छुट्टी बुझाइए एकरे पर चूना लगा के एकदम नमूना करे के बनावत रहिए करिए एकदम धक धक भई रही हम लोग ना।
तो खाली खानो न होई कि ऐसे खाली अरे बातें हाँ जी विचार चली खाना खा ली। तू तो खूब भूलवा सारा दे तो हमारा के का हम हाँ तो रौरा बहरी चल जातनी तो आवते नहीं खी। चली खाना खा ली ठीक बा। आ कौन हो का कहनी अब चली खाना खाई। हर सुन जगह मजाक करत रही सुन भागा भागी काहे कोइले रहलू का बोली। कौन हो हाँ कि हतुनिया सब सिंदूर करता रू बताबो जी तो कितना करी सिंदूर। कम से कम हाथा ना करो अच्छा हाथ ना तनी बुझाओ ठीक बाटे। अब बुझाते है कि वही तरह तरह धरी तरह पूछा जी तो सुनी ना है एक दिन का मांग रहा भरनी रोज रोज मांग भरी। रोज हम भरी कब का आई ठीक है बा आती करो खाना में काट के लिया आओ जल्लू ए जे हम बानी ठीक बा। हां लिया भन से काट के तो भाई मेहरारू हियो माने के पड़ी बहुत नमूना मिलल बिया हम ना सोच रहे हाथ निमन मेहरारू मिली। हाँ तो अब हमार मन काहे होई भाई। कुछ भी होत रहे पहिले त उ बड़ा एगो छोट देवर कुछ भी रहे पहिले अइहन केनियो से त ए भाभी हई बात ए भाभी हौ बात अब ओकरा घर में सीधा घुस जातावन। हाँ भाई उ ओकरा भाई उ गोर बिया सुंदर बिया ओकर मान जान न होई नया नहर आइल बे त हमनी के का मान हमार का होई। जब होता हमारा से काम लागत त खाली हई भौजी क द हौ क द आ बाकी पूछे खातिर बातचीत करे खातिर उ छोटकी भाभी बाड़ी त जाए द कोनो बात नहीं है। मम्मियों जी के उहे हाल बा पहिले रही तो हाथ पे ले रहती हमारा के अब उ आइल बे तो ओकरा के हाथ पे ले रहती है। हम सलाह हम तो दिन भर बैठल रहतनी काम करत रहतनी केहू आता तने से हई मांगता हौ मांगता हम खाली यही खातिर बोल ही बानी आवाज तो हम देबो ना करम ए जो से हिलबे ना करम अब कोनो जना होख जा बाप रे काने बाप बउए बुझाता कने आ का कहतौ हो कहनी का करी बैठल बानी देखो तनी कितना गर्मी लाता। एक गिलास पानी लेवा हो पियास लागल बा। कहां गई रही कि पानी मांगत अरे आवत वो निया ले वो टोलवा से कुली गोठा उठा खातिर हाला कले रे उहे सुने चल गई निया मांग ली छोटकी से हैं? अब मने हम कहतन तहारा ले तू कहे लगली के छोटकी ले मांग ली ही। माने हम दिन भर कामे करत रही रोवा सब बताई जतने अब एगो पानी का मांग लेनी अब छोटकी पर चल गई ना के उठे कल चला के एक लोटा दे काहे बतिया बताए खातिर छोटकी बड़ी चल जतनी आपन ये मांग लेम त का हो जी रोवा। इहे नु बा मुंह लागे बीच को देरी नहीं खे बाते बात जवाब देबे के बउए हैं कामन जी के बात जवाब देनी हरो कि बताई ना पहले हम अब मन खुद कहत के छोटकी ले मांग ली तू ना लेके दे सकेलू बोझा उठावे के बा बोझा उठाए के नहीं कहत पर रोवा ये भी तो सोचे के चाहिए ना अब उ आ गेले इतना दिन से हम करत रही ना अब रोवा करे से करवाई हमरा से इतना हिम्मत नहीं के करे के देखत गर्मी इतना पड़ता हमर बीपी लो हो गेल बा बुझाता कि तहार तब का जतने आराम बा हमारा घर में उतने आदमी के बीपी लो हो जाता है बुझाता हाजा कलरा हो जाइए उनके घर में रह ना तो बाहरी निकल के कर लो काहे ऐसे बोलते हैं हाजा कलर आ जाओ इतना दिन से तब रोवा हमारा से ठीके से बोलत रही आज काहे ऐसे बोले लगनी तू तो इतने दिन ले मांगम तो लेके दे देते रहू ये कहत कि जा ले लो चाहे मांग लो छोटकी ले ई कौन माने हवे बात बात पे होला मम्मी जी रोई रोवे बताई पहले रही त केनियो से आवत रही त हई ध द हई ले ला मन करत रहे कुछ खाऊं के त कह देत रही मम्मी जी ले दी त ले देते अब तो पूछतो नहीं कि आदमी के वजह सड़क से घर में देख सब कोई अपना अपना खातिर मालिक बा हम केकरा के का लेके देते केहू के नहीं कुछ लेके देत तू मांगत अपने मदद ले उ ना न हबे तो नहीं हरे से अभी मिलल बा ओकरा कौन चीज के कमी बा अभी नयर से मिलल बा छोटकू जानू काले ले आके देखनी बर्गर गते से ओकरा हाथ में धराओ त हमरा बुरा ना लगेला त काहे तारा के छोटके नहीं के खियोले समोसा ले लेके चुमीन अरे तो बात की बात हो ना अरे त तू हूं ना अरे तू हूं ना रहो त तोहरो के खियोला से हो ना न हबे त मने हंसी मजाक में कह देले काहे पुरान होतला आदमी के माना वाना करेला खाए के ना जिमिया अंदर चल जाला। अरे का भइल बटुए का कुछ भइल का मम्मी जी ना कने कुछ भइल है ना भइल था का बात बजे दीदी कोनो बात नहीं के बात कौन चीज बा बताई जा का कुछ बात अरे मांग रही एक गिलास पानी त देबे में आदमी के अगर बोझ लागत है बोझा हो गइल बनी ना अपन पोसा गेल संभाल बच्चा त अब कने ई हमरो भी जता के कहब के हमहू लेके पी ले मांगम ना लेकिन जेका घर में दुगो पत्तो बैसन ओका ले आदमी मांगे दी घरे आगे ना आदमी आई तो डैडी हमरा से मत मांगी रहुआ हम ना देम कुछ हो के अच्छा दीदी का हाल है में करे के बाटे अपन घर परिवार बट गए हैं एमे मान तनी कि हमने के ना करम जा तो दोसर कोई करे आई सुन ला उतने बुद्धि रही त इहे बोली निकली त बोलियो बोले खातिर सोचे के पड़ेला केकरा से का कही कैसे बोली
लूर हाँ, होके तो अब तो चाहिए। खराब होइए जाई इतना दिन से संस्कार हमरो में रहे, अब संस्कार खत्म हो गइल बा ना जी हमरो में हाँ, से। संस्कार रही तो ये ना कर तू। रौरा गलत सोचत बानी है। बान तरी पहले संस्कार रहे, अब काहे नहीं के अभियो बढ़ गए ठीक बा। हमार लड़का ऐसे ही छोटका पलंग पे रोवता, कबे से बैठ के गोई नहीं आता, वो गिरे से बचल है, देखनी उठाई नहीं आता, क्यों पूछे वाला बाव करे के। ऐसा बात नहीं कि हम सुबह से बबुआ के लेके खाना तो बना के ओकरा बाद हम ही बबुआ के अपना भी रखले रहनी है। तब देखा निखरामी धोतई, कैसे निखरामी धोतई। ऐसे मत बोली रवा जी, रवा मम्मी जी, जाय दी हाला मत करी जे ठीक मने बा। मन बढ़ाओ तनी करना कह के ओकरा भिरिया देखा उनका संग लगबो मत कर जानलू। न तो रवा हमरा उनका से पानी में उनका पानी में ना मिलबू। चुपचाप ना रहो, चली जाय दी, तो हम ही अब खराब बनी जाय दी। हां हमरा पता बा कि हम खराब हो जाई रवा सब खातिर, काहे अरे तू इनका- रवा के शरबत चला घोर घोर के पानी पियावत है ना पानी के जगह। बल्कि सुन अरे कने जाना तो खाती थी बात खाती का लड़ाई झगड़ा करे के बाटे अपन परिवार अरे सोचे के चाही, मान के चलत तू सुतल बहुत तहरा के बुलावल जरूरी बा, एक गिलास पानी खातिर ऊ ना दे सकेली है। दीदी से मत कुछ कही जा, हम पानी नु करे खातिर अरे वो करत बानी। लोहा है पहिला ही के जानलू। इदमी का के कसम घर में 5 वर्ष रखल हवे, इज्जत ढकल हवे, त ई घर में रहे वाली मेहरानी ना हई, ई बने बने घूमे वाली आ गहूं में धान काटे वाली हई। जाय दी मम्मी, चली चली रोड के हम पानी दे दे। चला चला आवत है इहे तो बा। कौन बात कहबू न एकदम बिरिझ जाती है। एका तो जलन भइल बा के ओकरा के निक निक गोइल कुली लहंगा गोइल त लाठी गोइल त गहना गोइल, हमरा के ना गोइल। जे जैसन दिहले बा रुपया वैसन न जाई हो। दोसरा के दाजे ना करे के चाहिए। हमरा घरे ये तो दाजा दाजी बा। ए चल रह से घर चली बोली ना, हम चुप बानी।